नमस्कार, आप लोग, हाँ, देखिए, जो गुइयां फिल्म के गीतकार, संगीतकार हैं नवल दास मानिकपुरी, आओ उनसे मिलाते हैं, बातें करते हैं। वो जो दिख रहा है पीछे में, वो नवल दास मानिकपुरी है। गीत से स्वयं संगीत दिए हैं नवल दास मानिकपुरी जी हैं हमारे बड़े सर जी, आओ उनसे मुलाकात करते हैं। सर, आप उसका संगीतकार स्वयं दिए ना? हाँ, मैं उसका गाना सुनाइए ना हम लोगों को। चलो, सुना देता हूँ। जी सर। बहुत प्यारा गीत। पिउरा पिउरा फभे तोर लुगरा, गजब दिखथे तोर चेहरा रे मुदरा। कोन सांचा म ढारे सोनार तोला, मोर उमर ला तैं लेके जियत रा। पिउरा पिउरा फभे तोर लुगरा रे, पिउरा पिउरा फभे तोर लुगरा। ऐसे अपने गुइयां फिल्म के सबे गीत हिट हे। एक बहुत अच्छा संदेश गाना है कि दारू गांजा सब ये नशा बेकार है, तो का नशा करे जाए, तो मैं लिखे हूँ कि सबसे बढ़िया ए नशा इश्कबाजी के, सबसे बढ़िया ए नशा इश्कबाजी के। सब सबे गाना बहुत प्यारा प्यारा। धन्यवाद सर, आपसे मिलकर बहुत खुशी। Thank you, thank you, thank you. Film में मैं नवल दास मानिकपुरी। गुइयां फिल्म में मैं गीतकार, संगीतकार हूँ। अच्छा। और रोल भी करे हूँ थोड़ा बहुत। जी सर। तो आप फिल्म देख कर निकल चुके हैं सर? मैं आधा फिल्म देखे पाए हूँ। अच्छा। पूरा नहीं देख पाए, लेकिन आधा में ऐसे लगथे कि अतका गदगद हो के दिल, तो पूरा देखे के मतलब बातें अलग होही। फिल्म कैसा था सर? थोड़ा बताइए, कैसा था? बहुत बढ़िया, माने एक नया टाइप के छत्तीसगढ़ में आए हे कि हमन साउथ के फिल्म देखत हन, ये लगत हे, साउथ फिल्म जैसे लगत हे। और बढ़िया बढ़िया डायरेक्शन होए हे और बहुत अच्छा कलाकार मन अपन काम ला करे हे, निभाए हे अपन रोल ला। जो भी कलाकार सब छा गए हे। बहुत प्यारा मूवी बने हे, मतलब छत्तीसगढ़ के जनता मन ला बहुत पसंद आही, ऐसे मोला उम्मीद हे। तो देखकर लग रहा है कि फिल्म बहुत ज़्यादा चलने वाला है। जी। पहले उसका ले शुरू हो गए, मया की कहानी फिल्म देखे क्या? मैं ओला नहीं देख पा रहे हूँ, बाकी अब अमलेश के साथ मैं खुद काम करे हूँ, तो पिक्चर ला तो बताते रहते हैं, पर भी एकर दूसरा फिल्म है हरे, तो वो फिल्म, अब ये फिल्म ला भी उसने प्यार मिलही। साथियों, अगर अच्छा लगे तो आप लोग मेरे चैनल राजकुमार व्लॉग को लाइक, सब्सक्राइब और शेयर कर देना।